हाँ रगन, हाणे मां ज़हनी तौर ते बिल्कुल ठीक थी वई आहियां, पर मुझे जिस्म ते कमाल खान जा ॾिनल ज़ख्म अञा उहे चिट्टा ऐं ताज़ा बीठा आहिनि। मीरा जी सॼी हक़ीक़त ॿुधण खां पोइ रबन जा ड्रिघा रसा कमाल खान जी ॻीचीअ में सोढ़ा थी बीहंदा। ना सिर्फ़ कमाल खान जहिड़े शैतान जी ॻीचीअ में, पर ओठो भी बराबर जो शरीक आहे, उन जी ॻीचीअ में भी सोढ़ा थी बीहंदा। छो त कमीने कमाल खान ऐं ओठे ॿिनि शैताननि गॾिजी रबन जे भाउ राणे खे घुटा ॾेई मारे छॾियो। कमीने कमाल खान ऐं शैतान ओठे घुटा ॾेई मासूम मज़लूम रबन जे भाउ राणे खे मारे छॾियो। हाणे रबन तमामु जल्द इन्ही ॿिन्हिनि शैताननि जूं मुंडियूं लाहे ज़मीन ते फिटी करे कुतनि खे खाराईंदो। ज़हर ज़िंदगी ड्रामे जी 254 क़िस्त में रबन ऐं मीरा जी एंट्री ज़ाहिर थी चुकी आहे। ॿी तरफ़ रबन जो भाउ मज़लूम राणो भी मरी चुको आहे। रबन जे भाउ राणे जो साह कढण वारा के ॿिया न पर रबन जा असल दुश्मन कमीनो कमाल खान ऐं शैतान ओठो आहे। शुक्र आहे जो ही ॿई शैतान हिकु टोले में गॾु थी बीठा, न त हिन ड्रामे जो एंड जेकॾहिं सिर्फ़ु कमीने कमाल खान खे मारण सां थिए हा त माण्हुनि जे दिलि में हसरतूं रहिजी वञनि हा त ओठे भी वॾा ज़ुल्म कया आहिनि, पर हाणे ओठो ऐं कमाल खान ॿई हिकु तरफ़ आहिनि। ज़हर ज़िंदगी ड्रामो तमामु जल्द बंदि भी थियण वारो आहे। जेॾो मज़ो अचे पियो, पर एतिरो जल्दी ड्रामो बंदि करण वारा आहिनि। जॾहिं रबन ॻोठ पुॼंदो त ॻोठ में क़यामत बर्पा थी वेंदी ऐं कमाल खान ऐं ओठे खे पंहिंजे साह जो ख़ौफ़ लॻंदो ऐं उहे भॼण जी कंदा। पर अफ़सोस त रबन जा रसा तमामु वॾा ड्रिघा आहिनि जेके कमाल खान जी ॻीचीअ में सोढ़ा थी बीहंदा। ना सिर्फ़ु कमाल खान जी ॻीचीअ में सोढ़ा थी बीहंदा, पर ओठो भी उन्ही रसनि में बराबर सोढ़ो ई लॻल हूंदो। ज़हर ज़िंदगी ड्रामे जी हर एपिसोड ॾिसण लाइ ॾिसंदा सिर्फ़ु असांजी HD TV खे, पर अफ़सोस सां चवणो पए पियो त हाणे ज़हर ज़िंदगी ड्रामो तमामु जल्द बंदि थियण वारो आहे। ज़हर ज़िंदगी ड्रामे जे अंदाज़ सां हिकु नओं ड्रामो ज़हर थी वई ज़िंदगी ॾिसण विसारींदा छंछर ऐं आचर ते सिर्फ़ु असांजी HD TV YouTube चैनल ते। पंहिंजो रखंदा खोड़ सारो ख़्यालु। अल्लाह हाफ़िज़।